ये आखिरी महाप्रसाद मोर, है ना? अरे यार एमपी, आजकल मोर समझ नहीं आय यार, तेरी दो तीन ठन पेग में हो जाती यार। हैं? अरे ऐसे थोड़ी चलथे भी। अरे अब आजकल हो जाथे यार, एक दो ठन में हो जाथे। जल्दी जाहूँ जी, नहीं तो खिसियाथे ना हमर इहाँ मैडम यार। अरे यार एमपी, इसने मोर से मजा नहीं आय यार, ते इसने में ते अच्छा नहीं करस यार एमपी। समझे कर महाप्रसाद। ले ना, ठीक है महाप्रसाद, काली बैठथन और, है ना? हाँ, ले ठीक है, ठीक है, कल बैठथन। अरे, देख के जाबे भैया, भूत ऊत आ जाथे। ए, तहूँ महाप्रसाद, भूत ऊत, अरे, मोर नाम सुन के ना भूत मन अपन रास्ता ल बदल देथे, समझे? अब खौफ है मोर हर जगह महाप्रसाद। अरे भाई, हाँ, ये डर, हाँ, ये करी से मोर एमपी हंसती, हाँ। चल ठीक है ना, काली मिलथन हमन, है ना? ले ठीक है एमपी, हाँ, हाँ। साले एकदम सुनसान हो जाथे यार। हाँ, कैसे लाइट वाइट ला कैसे जला? मैडम? रे टुरा, मंटू, लाइट वाइट ला कहाँ चल दे हे यार? कहाँ चल दे हे? अरे यार, अंधियार कैसे चल? अरे लाइट वाइट ला जला यार। अरे यार, अरे बोले होते कि चिट्ठी हो गई जो एक। अरे यार, मोर ले भूत मन डर्रा भगा जाथे। वो बात ला बहुत सीरियस ले लिस लगथे। ए, जो भी भूत हो भैया, मैं मजाक करत रहूँ, मैं बहुत डरत हूँ आप मन से, और आप मन के बहुत रिस्पेक्ट करत हूँ जी, बहुत घबरात हूँ। देख ना, भरे गर्मी में ओढ़ के सुते हूँ, अब एकर ले डराऊ में कैसे देखा हूँ सर? जो भी हो मैडम, आप मन बहुत डरत हूँ। हाँ, आय हव, ओकरे घर में गे रहेन, वहाँ बफर सिस्टम राखे रहा है। हव, त एक प्लेट एदे एक्स्ट्रा खा डार रहे हूँ बहिनी, तेकर बर वहाँ कहात हे वो, हव, एके प्लेट में खाहू का, जैसे हमन खाए बोजे बर गे हन, है नी? हाँ, त, है, मरत हन वो, ओकर बफर सिस्टम में खाए बर, हैं? बड़ा वहाँ दे हमला, हम बाप जनम में हमन कभी देखे नहीं हन, तैसे सोचथे बहिनी, हव, हैं? हाँ, हाँ, ले ठीक है ना, हव, नी जान बहिनी, वहाँ दे एक ठन थाली में खाओ, दू ठन, हैं? अतिक के थाली हमला थाली गिनात हे वहाँ, बुला के। हाँ, ले ठीक है बहिनी ना, हाँ। बड़ा वहाँ हमला बफर सिस्टम में खान नी जाने कहात होही। हाँ, तेहा कैसे वहाँ मार कंबल ला ओढ़ के सुतत हस वो? अरे मोला थोड़ी सी जाड़ लागत रहिस हे मैडम, ओकरे कारण ओढ़ के सुते। हाँ, भरे गर्मी में 40 डिग्री में तोला इहाँ जाड़ लागत हे, ज्यादा पी के आगे हस लागत हे। अरे यार, अब एला कैसे समझाओ रे भैया कि हालत खराब हो गए हे मोर। काय ल कुरबुरात हस? सूत जा मैडम, चुपचाप मोला 2 मिनट शांति से रहेल दे। हाँ दई, तोर मारे हमन नी पड़े रहन, हमू सूतबो दई, रात होवत हे। जी घबरासी कलेजा बाहर आ जा रही सर। ए, जय हनुमान, जय हनुमान, सागर जय गणेश, देव बाबू जय। अरे महाप्रसाद, कल यार एक वो कुछ कुछ दिखे यार महाप्रसाद, मोर एकदम भूत ऊत टाइप से लगे, लिबिर लिबिर करे, हैं, पूरा धुआं धुआं घर, समझ नहीं आत रहिस यार। अरे। अरे हाँस मत ना यार एमपी, काली साले मोर कलेजा बाहर आ जा रहतिस भाई, इतना खौफ, इतना डर, साले नहीं जानत। अरे, तोला तो भूत मन देख के तोर से डर जाथे जी, 30 फीट दूर भागथे तोर से, तोर से कैसे डरा गे आते हैं? अरे यार, ओला तो मैं इसने फ्लो फ्लो मजाक मजाक में बोल डाल रहे हूँ भाई, डर महूँ लगथे यार, गला मोरो सूखथे। अरे यार एमपी, ये ना तोर हेलुसिनेशन है, हेलुसिनेशन। अच्छा, हेलुसिनेशन। ते आजकल कम पेग पियत हस ना, ओकरे कारण तोर हेलुसिनेशन है, ज्यादा पी। कम पियत हो अचानक ओकरे कारण होथे। अच्छा, ज्यादा नहीं पिए। हाँ, ठीक बोलत हस, तो अभी जाग बनात हूँ। कर मैं तो। अब जा एमपी, अब जा। साले सब हेलुसिनेशन, महाप्रसाद बता रहे मला। अब बहुत दम हे रे, अब मोर कना। अरे मजाक समझ रहे, हेलुसिनेशन में डरत रहे जबरन के। हाँ तो अच्छा है, महाप्रसाद बताइस मोला तो हेलुसिनेशन है, महाप्रसाद ऐसे करके। अब हिम्मत है तो आ ना, अब खड़े हो अकेला। हिम्मत है तो आ, आगू में, मोर आगू में, हिम्मत है तो। हाँ। कौन टच कर रहा है रे? कौन टच कर रहा है यार? मजाक मस्ती अपन जगह बतात हूँ मैं। मोर जबरन हेलुसिनेशन है, मोर डरा कोशिश मत करो, बतात हूँ। हैं? हिम्मत है ना? हिम्मत है तो आगू में बता। मजाक समझ रहे हो यहाँ पे? इतने सारे वो करके पूरा दिमाग खराब कर दे रहे हो। अरे हिम्मत है तो आगू में। लाइट कैसे गोल हो गया? अरे यार, आधा हम साले कटौती के मारे परेशान हो गए रे भैया। घेरी बेरी रात में कटौती, गर्मी के दिन में पागल कर दे हैं लोग बाग मन ला। लाइट ला का हो? अरे, आप मन कौन? आप मन कौन? एकदम अचानक भयानक आघू में आ जात हो। अतिक रात म मैं इहाँ सफेद कपड़ा में खड़े हूँ अउ ते मोला पूछथस कि मैं कौन हूँ? मैं मंजुलिका। ते इहाँ काबर आ हस? मोला दारू पिए वाला मन से सख्त नफरत हे। अरे, मैं नहीं पिए हूँ, ओ महाप्रसाद पीथे, मैं कहाँ पीथों? ते मोला सिखाबे कि कौन पिए हो, कौन नहीं पिए हे। अगर आज के बाद दारू पी के यहाँ आबे, त मैं हमेशा के लिए यहाँ बस जाहाँ अउ तोला जिंदगी भर तड़पाहाँ। हाँ, हाँ, नहीं पियो, आज के बाद नहीं पियो। अरे यार एमपी, आज तो आघूच में आ गए रे भैया। हेलुसिनेशन है एमपी। अबे चुप है साले, तोर हेलुसिनेशन, हेलुसिनेशन पागल कर दे हेलुसिनेशन। कहाँ के हेलुसिनेशन साले, आघू में आ गिस मोर। भौजी असन दिखे गा? हमर यहाँ मैडम असन थोड़ा थोड़ा दिखे, लेकिन हमर यहाँ मैडम मेकअप में ज्यादा खतरनाक दिखथे। हाँ, बिना मेकअप के भूते असन दिखथे वा, लेकिन मेकअप में नहीं रहिस त वही तो नहीं रहिस यार। हाँ, बिना मेकअप में तो थोड़ा सा डरावना लगथे। हो सकथे बिना मेकअप के आ रहिस। नहीं, नहीं, नहीं भैया, मैडम नहीं, वो भूते है, भूत। हाँ, इधर है ना, अउ पैक पी के जाए और डायरेक्ट बात कर, डायरेक्ट एमपी, डायरेक्ट। हाँ, सही बोलथस यार। अब देख, ओकर मजा बता। डायरेक्ट जा और डायरेक्ट बात कर एमपी, डायरेक्ट। कौन भूत है? अब आघू में आँख दिखा मोर। हाँ, पूरा क्लियर करके आ जा आज। आर या पार एमपी, जिंदाबाद। ठीक। लिबिर, लिबिर। मंजुलिका जी, हाँ, आज नहीं पिए हो। महाप्रसाद है ना, बड़ फोर्स करे तब लिटिल से दो बस मारे हो। मैं जबरन नहीं पिए हूँ, जब ले बोले मैं छोड़ दे हूँ, महाप्रसाद बोले है ना, तब ले मैं बचे। अरे, ये काय हो गए भाई? मजाक करत रहेन वो, कोई भूत वूत नहीं है दाई, हे भगवान। अरे, का हो गया, का हो गया? मजाक करत है, मजाक करत है। मजाक करत है, टेंशन ना ले, का हो गया? मैं जानत रहेंव, कैसा लगा मेरा मजाक? तुमन मोला ठगहू कहत रहे हो ना? हाँ, ऐसे नहीं हूँ मैं जगत फूफा। वाह रे, तोर एक्टिंग जबरन के डरवा दे रहिस दाई, हमार जीव धक धक ले करत रहिस। बड़ा हुआ। जा, आज खाना नहीं देंव, जा रे तो। कोई मतलब नहीं होइस अतिक मेहनत करेन ते, हैं? मोला ठग कहाथे, अइसे डरवाथे, वाह रे मंजलिका। सब ले बताथों, चल अभी। काकर प्लान रहिस रे डरवाए के? बड़ा आथे मोला डरवाए। बड़ा निडर रही। डर्रा के थथमरा गे रहिस, बड़ा निडर रहूं कहाथे। काली भी डराए के कोशिश कर रहे बेटा, लेकिन कल भी ना मैं नहीं डर रहा हूँ, समझे, मैं तो एक्टिंग करत रहे। काली? काली त हमन घर में कोई नहीं रहेन, मौसी घर खाना खाए बर गे रहेन। अबे, काली तुम कोई नहीं रहे हो तो काली कौन रहिस बे?